रानीपुर रिपोर्टर मदद अली सोलंकी। रानीपुर लग ईसो लाखो पाड़े में शेख बिरादरी के घरन मथा नामालूम माण्हुनि जे हमले एहतजाज। रिपोर्ट मूजिब रानीपुर जो ईसो लाखो पाड़े में नामालूम हथियार बंदन इल्ताफ़ शेख जे घर मथा फायरिंग करे फरार थी विया, जंहिं वाक़े ख़िलाफ़ घर धड़नि पारां एहतजाज। SSP खैरपुर DIG सखर IG सिंध खां मुतालबो कियो त फौरी तौर नोटिस पटी जवाबदारनि ख़िलाफ़ कानूनी कार्रवाई कई वञे। रात 2 बजे फेर कर के साथ दुश्मनी वगैरह या कुछ? अच्छा, ता सुञाता ने? अच्छा, NC वगैरह थाने ते कराई दो? वो पुलिस आई है न? अच्छा, पो वारदात कई दिन जा छा मानू बदादन जा छा? अच्छा, अच्छा, तव्हां हाणे जो तव्हांजो कहिड़ो मुतालबो आहे? तव्हां ते कूड़ियूं FIR केरु थो कराए? जेका पुछो वो जेको असांखे का ख़बर न आहे, जेका पुछो वो जेको असांखे का ख़बर न आहे। क़ुरान खे माण्हू असांजा इंसाफ़ कयो वञे। DIG सखर खैरपुर खे अपील था कयूं असांजा इंसाफ़ कयो वञे। असां ग़रीब आहियूं, असां रचकंदार आहियूं, असांजी एतिरी पहुच न आहे, असांजा इंसाफ़ कयो वञे। असांखे ॿियो कुझु न खपे, असांखे इंसाफ़ खपे। नाज़रीन, जीअं त तव्हां ही ॿुधो जेको आहे तो शेख बिरादरीअ जो हवाले, त हुननि जो इहो चवणु आहे त असां राति बासर माण्हू असांजे दर ते अची करे फेर करे था वञनि ऐं कूड़े केसनि में बि ॿ टे चकर जेको आहे असांखे फसाए वियो आहे। माना असांखे एतिरी ख़बर न आहे त केरु थो FIR कराए, छा मसइलो आहे, छा ॻाल्हि आहे। वधीक तव्हां पाण ॿुधो।